गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बड़पाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वये भक्त भक्तप्रारब्ध धडवीहिमाय आज्ञणा नाने इत्याला परलोकिहीना तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी भितोऽसि भय हे पळुदे वसे अन्तरि हि स्वामी शक्ति करुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जांसा नको घा भरुतु असे बाळ जांसा अशक्य हि शक्य करतिल स्वामी जागा श्रद्धे सहित कसा होसि त्यापिण तु स्वामी भक्त आठव किलित्यानि च साथ नको स्वामी देतील हाथ अशक्य हि शक्य करतील स्वामी न नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी जया पञ्चामृताक हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचीति न सोढति तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतिल स्वामी शङ्क होयि रे मना निर्भय होयि रे मना स्वामी पळपाठिषि नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृ अशक्य हि शक्य करतील स्वामी स्वामी चरण तिथे न्यूनकाय स्वये भक्त प्रारब्ध घडवी भक्तप्रारब्धधढवीहि माय आज्ञणाकाळहीना नेत्याला परलोकिहीना भीतीतयाला अशक्य हि शक्य करतिल स्वामी अशक्य हितोऽसि भय हे पळुदे वसे अन्तरि हि स्वामी शक्ति करुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जांसा नखो घा भरुतु असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतिल स्वामी अशक्य श्रद्धे सहित कसा होसि ध्यापिण तु स्वामी भक्त दादिली च साथ नको डग्मगु स्वामी हाथ अशक्य हि शक्य करतील स्वामी भुति नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी जया पञ्चामृतात् हे तीर्थ घेई आठ प्रचीति न सोढति तया जया स्वामी घेति हाति अशक्य हि शक्य करतिल स्वामी